में निक्का जेहा प्रसंग आखियै अपनी वाणी गी विश्राम देन, क्योंकि टाइम होई गेदा। इक इक विशे ऐ जेह्ड़ा एह् बंदे दा विनाश करी ओड़दा ऐ। इंसान गी किन्ने किन्ने विशे न। सुगंध दा विशे ऐ, गंध दा विशे ऐ, स्वरूप दा विशे ऐ, स्पर्श दा विशे ऐ। इक इक विशे बड़ा घातक ऐ ते बंदे दी चार चार पंज बड़ा। स्वरूप दा विशे पतंगे गी होंदा। ओह् दीए पर बड़ा मस्त होंदा, लाइट पर बड़ा मस्त होंदा। एह्दे कन्नै छ्होया ते में स्वर्ग पुज्जी जाना, ओह्दा उप्पर मंडलांदा। चाह् तुगी इ'यै ऐ, में एह्दे कन्नै स्पर्श करना। उसी कैह्दा विशे ऐ? स्वरूप दा विशे। जि'यां ओह्दे कन्नै छ्होंदा ते चली गेआ। इक विशे ऐ स्वरूप। फिर गंध दा विशे ऐ, स्कंध दा विशे ऐ, स्वरूप दा विशे ऐ, मच्छी गी गंध दा विशे ऐ। मच्छी मास खंदी नहीं। इक शिकारी ने इक गंडोआ लिया, जेह्ड़ी बीड़ी बिच अड़ाया, ओह् जेह्ड़ी सुट्टदे ना बीड़ी बिच, उसी कंडा लाए दा होंदा ऐ, लोहे दा बने दा होंदा, ओह्दे च फसाइयै उ'नें बिच सुट्टेआ। हून ओह् गंडोआ जींदा हा, उस्सै लै पुट्टेआ, उस्सै लै ओह् तड़फा दा हा, ओह्दे बिच सुट्टेआ। ते मच्छी उसी खाने वास्तै आई ते गंडोआ बोली पेआ। मेरा आखने दा मतलब, जेह्ड़ा विशे असेंगी लग्गे दा ऐ, जिन्ना मर्जी कोई समझा, अस मुड़दे नेईं, क्योंकि असेंगी आदत होई जंदी ना, ओह् विशे साढ़े पर गल्ल होई जंदी। मच्छी गी गंध दा विशे हा, मास खाने दा विशे हा, ओह् कुत्थै समझै? ओह् गंडोआ बोली पेआ, उन्नै आखेआ, "सुन गल्ल मेरी, मी मरेआ तेरे लेई, मी मरेआ तेरे लेई, तू नहीं मरेआ मेरे लेई। जे तू मरगी मेरे लेई, ते बाहर खड़ोते दा तेरे लेई।" उन्नै इक नहीं सुनी, भई मिगी ज्ञान देआ दा ऐ। उन्नै अगले टक्क मारेआ, एह् अपने कुराने दा वास्ता पा दा। जि'यां टक्क मारेआ, शिकारिया ने बीड़ी खिच्ची, ओह्दी खाखा च होई ते मच्छी बाहर कड्ढी मारी। असें बी जिन्ना मर्जी कोई समझा, काम वासना कोला दूर होना चाहिदा। 50 साल दी आयु दे बाद वानप्रस्थ आश्रम लैना चाहिदा, समझ नहीं समझ, विशें च बस। और मरदे होई फिर सारा ध्यान विशें आह्ली बक्खी जाना, घर आह्ली बक्खी जाना है। अच्छे कर्म कीते दे होङन, इंसान जून मिली जाग, नेईं ते उस ध्यान दे कन्नै अस छिपकली बनियै गै उस घरा दे बिच आई जागे। इन्नी ममता होग, मरदे होई ध्यान होना ना। कम्म चंगे नेईं कीते दे, इंसान दा जन्म नेईं मिलेआ, ते उं'दे घर कुतै पुत्तर पोतरी गै बनियै पैदा होई जाचै, लेकिन कर्म चंगे नेईं, छिपकली बनी, बोर किरली बनी, और फिर उस घरै बिच आई गेई, क्योंकि ओह्दी जंदी होई ध्यान घरै बिच, घरै बिच जा मता तां करदा, जिद्धर मरदे होई ध्यान होऐ, उद्धर वास। सज्जनो, जेह्ड़े सत्संग सुनदे, जिनेंगी परमात्मा ने चरणें कन्नै जोड़े दा ऐ, अज्ज उ'ऐ परमात्मा दी सेवा करदे ने। उ'नें पिछले जन्म बिच भी कीती दी ऐ और इस जन्म बिच भी करै करदे ने और अगले जन्म बिच भी करनी ऐ। उ'नेंगी परमात्मा अपने चरणें कन्नै लांदा ऐ, जिनें पिछले जन्म दी परमात्मा दी भक्ति कीती। उ'ऐ सत्संग सुने। तुसीं सारे बड़े खुशकिस्मत हो, जिनेंगी नराते बिच सारे गी एह् सत्संग सुनने गी मिला करदा ऐ। धर्म प्रेमी बंधुओ, पिछले साल सारा इक साल देवी कवच रक्षा दा हवन चलेआ, जेह्ड़ा 12 हवन होए इक साल पूरा। अज्ज नारायण दा हवन, विष्णु भगवान दा हवन शुरू कीता, एह्दी 12 हवन होने। विष्णु भगवान दे नाम दे, विष्णु भगवान दे 1008 सहस्त्र नाम ने जेह्ड़े, उं'दा अस हवन करने आं, उं'दियां मूर्तियां दिन्ने आं नारायण दी। पिछली बारी सप्ताह दी कथा होई, इस बारी रामायण कथा होई, अगली बारी देवी भगवत कथा जेह्ड़ी 9 दिन दी होई। और नौ गै मूर्तियां इत्थै प्रतिमा ने जेह्ड़ियां एह् विराजमान होई। इक आई दी ऐ, अट्ठ होर आह्नने, उं'दे सिंहासन बनाने, और अगली बारी नौ देवियां स्थापन करनियां ते देवी भगवत कथा होनी। मैं एह् दस्सने दा मन करदा हूं, अल्लाह। आज की